दड़ो पुलिस खुफ़िया इतला ते कार्रवाई कंदे लखे रुपए जी मालियत सां भरियल नशेआवर सोपारियुनि जो ट्रक हथ करे ड्राइवर खे गिरफ़्तार करे वरितो। अपडेट कयूं पिया अव्हांखे दड़ो शहर खां, जिते दड़ो पुलिस खुफ़िया इतला ते कार्रवाई कंदे लखे रुपए जी मालियत सां भरियल नशेआवर सोपारियुनि जो ट्रक हथ करे ड्राइवर खे गिरफ़्तार करे वरितो। डीएसपी दड़ो निसार अहमद वसाण प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त खुफ़िया इतला ते मेहरान हाईवे ते नाकाबंदी करे नशेआवर सोपारियुनि सां भरियल ट्रक ऐं ड्राइवर खे गिरफ़्तार करे मथसि केस दाख़िल करे वरितो आहे। हिन जो वधीक चवणु हो, दड़ो शहर में मनशियात समेत समाजी बुराइनि में मुलविस माण्हुनि खे हरगिज़ न बख़्श कयो वेंदो ऐं शहरनि जी जान माल जो तहफ़्फ़ुज़ पुलिस जी ज़िम्मेवारी आहे, जेका ज़िम्मेवारी दड़ो पुलिस बहितर नमूने निभाए रही आहे ऐं अमन अमान जी सूरतहाल खे बरक़रार रखण लाइ असांजी कोशिशूं जारी आहिनि। उन लाइ शहरनि जे साथ जी पिणु ज़रूरत आहे। HRJDO न्यूज़ ते हिन वक़्त ताईं बस एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।